પરિવારજનો દ્વારા તેમને તાત્કાલિક અમદાવાદની એલજે હોસ્પિટલ ખસેડ્યા હતા જ્યાં બે દિવસ સારવાર દરમિયાન તેમનું મોત થયું દુઃખદ અવસાન થયું હતું આ ઘટનાને લઈને વટવા જીઆઈડીસી પોલીસ સ્ટેશનમાં એમસીના બે અધિકારીઓ વિરુદ્ધ ફરિયાદ નોંધાઈ છે ત્યારબાદ આજરોજ અમદાવાદ શહેરના કોંગ્રેસ પાર્ટીના વિરોધ પ્રક્ષના નેતા શેઝાદ ખાન પઠાણ અને કોંગ્રેસ પાર્ટીના કોર્પોરેટર દ્વારા મ્યુનિસિપલ ઓફિસ ખાતે ઉગ્ર વિરોધ પ્રદર્શન કરાયું વિરોધ પક્ષના નેતા શહેઝાદ ખાન પઠાને અધિકારીઓને સસ્પેન્ડ કરવા અને પરિવારને દસ લાખ રૂપિયાનું વળતર આપવા અને નર્મદાબેનના પાસેથી કોણે કેટલા રૂપિયા લીધા તેની સંપૂર્ણ તપાસ કરવાની માંગ કરી છે નર્મદાબેન પોતે જ જીવતા સમયે આક્ષેપ કરી ગયા કે સ્થાનિક ભાજપના કોર્પોરેટર અને એમસી અધિકારીઓની મિલીભગતથી લાખ રૂપિયા લીધા છતાં તેમના મકાન અને દુકાન પર ડિમોલેશન કરવા આવ્યા હતા કોંગ્રેસ પાર્ટીના વિરોધ પક્ષના નેતા શહેજાઝ ખાન પઠાણ અને કોંગ્રેસ કોર્પોરેટર દ્વારા નર્મદાબેનને ન્યાય આપો એવા ઉગ્ર નારા લગાવ્યા હતા चारी तो लेकिन धीरे धीरे हाँ भी तारीख को जसोदा नगर में पूर्व जोन भेजा गया था। उस का नाम नर्मदा बेन था छत्तीस वर्षीय उस महिला ने बार बार पूर्व जोन के एस्टेट टी अधिकारियों को रिक्वेस्ट की गई और यह कहा गया कि मुझे एटलीस्ट मेरा सामान बाहर निकालने दीजिए उसके बाद आप तोड़ लेना यदि आप इसी तरीके से दादागिरी करोगे तो मैं आत्मविलोपन कर लूंगी मैं अपने आप को आग लगा दूंगी लेकिन नफ्फट अधिकारियों ने पी डिपार्टमेंट के ये कहा गया कि आपके आग, आग लगानी है तो आग लगा दो आपके मरना है तो मर और उसके बाद उस महिला ने एक दुखद घटना में मानता हूं कि खुद को आग लगा दी और दो दिन पहले उस महिला की मृत्यु हो गई सबसे बड़ा सवाल कांग्रेस पार्टी आज ये उठाती है कि क्या उस पूरे विस्तार में क्या उस महिला की दुकान इलीगल थी आज एस्टेट डिपार्टमेंट के अधिकारियों के यदि अंदर ताकत हो तो जोन SGI पर जाकर किसी उद्योगपति का घर तोड़ के बताए ऐसी कई बड़े-बड़े बिल्डरों की बिल्डिंग बन रही है उसे तोड़ने में नहीं आता लेकिन एक नर्मदा बेन नामक महिला को पिछले दो वर्ष से परेशान किया जा रहा था और उस पीड़ित परिवार ने यह आरोप लगाया है कि चार लाख रुपए की रिश्वत अधिकारियों के द्वारा ली गई थी उसके बाद भी उसके मांग काम को तोड़ने की कोशिश की गई थी कांग्रेस पार्टी ये मांग करने आज आई थी पूरे सभी कॉर्पोरेटर के साथ कि उस पीड़ित महिला परिवार को 10 लाख रुपए का वड़कर दिया जाए और सभी दोषी नफट टीडीओ अधिकारियों को तात्कालिक सस्पेंड किया जाए प्रेस के माध्यम से यह भी पता लगाए कि भारतीय जनता पार्टी के कुछ कॉरपोरेटर भी इसमें शामिल थे कांग्रेस पार्टी ने आज मेयर श्री को मिलकर ये भी रजुआत की गई है कि यदि उनकी पार्टी के कॉरपोरेटर शामिल हो तो उन्हें भी तात्कालिक पार्टी से सस्पेंड करना रिपोर्टर शरीफ खांची